आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त एदे आसो के साल के तीसरइया दिन के दौरी फंदा गे हवे। अभी एदे एक बार खोवत हवे, ददा ह खोवत हे अउ मेहा हकालत हों। अउ भांचा मन अभी आगी तापे गे हे, हाथ सेंके बर, जड़ावत हे त हाथ ह लिकुड़ गे हवे हकलई म। त अब छोटे-छोटे हवे त जाड़ सबो कोई लागथे। अउ चाहे दे रास कुढ़ा हवे, त मतलब ए रास ला ओखर ले कुढ़ो हन के कोखरो घर ले पंखा लाबो करके ए टुल्लू पंप वगैरह म फिट कर रथे तेन वाले, त धुकई ह सरउहा पड़थे, अउ नहीं तो अइसन हे धुकिया त चेचा चेचा पिराथे। अब साधन हावे त, नहीं तो पहिली तो हाथेच म धुकत रहिन हे। अउ थ्रेसर म भी कई झन मिसथे, लेकिन हमन थ्रेसर म नहीं मिसवात हन। अउ हार्वेस्टर के लिए तो जमीन नहीं हे, मतलब ओखर बर एकड़ हिसाब रथे, सपाट त बढ़िया बनथे हार्वेस्टर लवई। त आप मन के गांव तरफ हाथ म, मतलब इसने पंखा वाले धुकथे कि नहीं, कि हाथेच म धुकथा, हाथ अउ सुपा म? संगवारी हो, एदे मोर भांचा मन मुखारी घिस के अउ चाय पी के आ गे हवे। त अब एदे इमन हकालत हे, अब मैं ह जात हों मुखारी घिसे ला अउ चाय पिए ला। त कोन कोन मन ऐसे हवय जिन मन ला बिहन हे चाय पिए के मन करथे मुखारी व घिस के बाद? पहिली नइ पियत रहेंव, लेकिन अब पीथों धीरे धीरे। मोरो आदत बन गे हवे बिहन बिहन चाय पिए के। त जात हों मुखारी घिस ले, तहाँ पी लेहूँ, तहाँ फेर हकालहूँ मैं ह। एदे ममा दाई हर डोड़का ला छोलत हे साग रांधे बर। हमर घर के बारी के रुंधना ढेखरा म फर रही तेला। त आप मन के गांव तरफ अइसन हे बारी के रुंधना ढेखरा म लगा रथ कि नहीं लगा रहा? एहा मतलब बिसाय ला नहीं पड़े से लगा रथे घर म त के बाजार ले बिसा के खथा। अउ एदे दाई ह तेन जुनहा हिरवा ला कउलत हे दार दरे बर। अभी नवा हिरवा ह तो मतलब फूलत फरत होही, पुठानी होही। त संगवारी हो, एदे आज आसो के साल के दूसरइया दिने हमर गांव म ट्रैक्टर बोझा बंधई। अउ देख सकत ह खेत म एदे पानी हवे, त थोड़किन पे ह टाइम लगही, मतलब दिक्कत जही, जादा समय लेही, अबेर हो जही, मतलब डोहारत बांधत मारत ले, काबर कि पानी त पार म निकाल निकाल के बंधवही, काबर कि खेत म बांधव त चिखला लग जही। अब एदे दू झन अउ हावे एमा बनिहार, अब महूँ आहूँ बनिहार। त ओमन जाली के व्यवस्था करत हे, शायद कोनो खेत म मछरी होही त जाली खेल दे करके। त एला, ए जगह दू ठी हे अउ कोन जगह हावे, त पहिले एला सिका लेन, बांध लेन, त फेर दूसरइया खेत डहर जाबो। एखर गोसइया त अभी नइ आ हवे। संगवारी हो, एदे देख सकत हा, हमन एक ठी खेत के करपा ला सिका डाले हन, अउ बोझा बांध डाले हन, अउ बोझा ला पार म एदे डोहार डाले हन चारों मुड़ा। तहाँ एदे छोटे अकन डोलिया के खेत के करपा ला सिकाए बांधे बर संजोरा म हवन। अउ एदे एक दू ठी बंधा गे हे डहर ह, अउ एती ह बांचे हवे। अउ एदे आप मन ला दिखत हे कि नहीं दिखत हे, लेकिन एमा एदे बोटरा बो हवे। त आप मन के गांव तरफ कइसन हे, बोर रथे कि नहीं बोर हे? एहा मतलब बोटरा बोर हे त दार बिसाए ला कम पड़थे, अउ मतलब घुघरी भी खा लेथे, अउ का बोलथे, बटकर भी बोलथे, ओला खा लेथे, अउ होर्रा भूंज के खा लेथे, जिसना पास तिसना खा लेथे। अउ एखर डेंटरा कुष्टा कूना कथे, तेला गरुआ बइला मन खाथे। ये अभी तो बढ़िया दिखत हे, बढ़िया फूलथे फरथे। आप मन के गांव तरफ कइसन हे, बोथा कि नहीं बोआ, कि मतलब धान डोहारे के बाद बोथा? यह पहिली ले बोआ जात हे हमर डहर। एखर बाद लगभग पांच ठे अउ बांचे शायद, घर गोसइया, खेत गोसइया मन बोलत रहिन हवे। अब एला बांधेन त पता चलही कहाँ डहर हवे अउ खेत मन, अउ ओमा पानी हवे कि नहीं। एमा एक डहर पानी हवे अउ एक डहर पानी नहीं है, त यह भले चुसरत हवे। संगवारी हो, एदे अब हमर दूसरइया खेत के धान करपा ह बंधा गे, बोझा अउ टाठा टाठा में निकाल डाले हन। अउ देख सकत ह, हमर गांव डहर एदे बिसनी धान, मतलब सफेद धान ह के बाल ह मरे मरे हवे। आप मन के गांव तरफ कइसन हे, मरे के नहीं? 1010, चिमटी, सारथी, जेतका बोथन लगाथन तेन सफेद धान के बाल मन मरे मरे हवे। देख सकत ह कइसने दिखत हे मरहा मरहा ह। मतलब एला एक ठी किरुआ ह काटे रथे आधा दूरिहा ले। अब एदे हमन तीसरइया खेत जगह पहुँच गे हवन। अभी थोड़किन बिसो लेन, तहाँ फेर बांधे ला शुरू करब। त एला मत बांधा कहत हे, अभी एला बाद में बांधब कहिके छोड़त हन। दूसरइया खेत, तीसरइया म जात, चौथइया म। संगवारी हो, एदे खेत गोसइया मन, धान गोसइया मन आज फेर हमर बर नाश्ता लाए हे, समोसा हे, अउ एदे मटर हे, प्याज अउ मुरई हवे। मझिना भूख लागथे कहिके। त संगवारी हो, आज के हमर धान के करपा के बोझा बंधई लमर गे, अउ अभी बेरा नइ हवे, जादा रतिहा हो जाही डोहारब त। त कल डोहारब रोड म, एदे ई रोड म, तहाँ फेर ई जगह ट्रैक्टर आही। अउ एदे आज हमन बाइक म आ रहेन, काबर कि अबेर हो गे रहेन, अउ रे काम करत रहेन, बूता करत रहेन त, नहीं तो जादा टाइम हो जाही कहिके बाइक म आएन, त जल्दी पहुँच गेन, त जल्दी हो गइस हे। संगवारी हो, एदे में ह स्नान धोवा के तैयार हो गए हैं बाजार जाए बा। आज हमर गांव के पड़ोसी गांव केंदा म बाजार लगथे सम्मार के दिना। आप मन के गांव म बाजार लगथे कि नहीं, कोनो दिन भी होए, अउ के आप मन के पड़ोसी गांव म लगथे? इहाँ लगभग 3-4 किलोमीटर दूरिहा होही। त मतलब मैं ह अति दिन म बाजार जात हौं, घर के मन भेजिन हे त। अब मैं ह उहाँ जाए के बाद बताहूँ का सामान ले भेजे हे करके। तब तक के अगोरा म रहिहा, इंतजार म रहिहा, का सामान ले जात हों तेन। त संगवारी हो, एदे हमन पहुँच गे हन हमर गांव के पड़ोसी गांव केंदा के बाजार। आज एक दिन बाजार लगथे सम्मार के दिन। त संगवारी हो, हमन दे आ हन अभी हमन मछरी लेहेला। त एदे सांवली मछली हर, हाव, हाव, 150 रुपया किलो हे, अउ बगल में हे तेन ह 80 रुपया किलो। अउ एदे काटत हवे, काट के देवत हे हमर बर। अउ काट के तेखर पैसा नहीं ले, इधर कटावत हे, देख सकत ह। अब एदे हमर छोटे नोनी ह, देख सकत ह, बढ़िया फुग्गा रखे हवे। मछरी खरीदे के बाद हमन जात हन साग सब्जी लेहेला, हमर मन बा बड़का पताल। ए दे मरा टुरा हे अभी। इधर देख सकत साग भाजी। ए मरा रे, गाना भी गाथे, जैसना काम वैसने गाना। इधर आलू, पालक भाजी, मेथी भाजी, मुनगा, लाल भाजी, बर्रे भाजी, मुरई भाजी, मुरई कांदा, धनिया भाजी, अदरक। सिंगर ही मन ना। हाँ। त एदे बड़का पताल मतलब टमाटर ला 30 रुपया किलो लगावत हे दाम। अउ हरियर मिर्चा हवे, करेला हवे, जिमी कांदा, प्याज, अउ ए तरफ भी एदे भांटा हे, मटर हे, हरी जिमी कांदा, कांदा। अउ दे पत्ता गोभी हवे।